बोल सीताराम भगवान की जय। हे दयामयी आप ही संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। जन्मदाता आप ही, माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा, भ्राता हो तन धन प्राण हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम दनुज वन किसानम ज्ञानिनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम यो नरनामधीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की जय हो। मेरी माँ शेरावालिए आओ नी, वे आओ पधारो मेरे देश रे, वे आओ पधारो मेरे देश। भर दे झोली, भर दे झोली, भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। तुम्हारे आशिकाने से जमाना क्या नहीं पाता, तुम्हारे आशिकाने से जमाना क्या नहीं पाता, तुम्हारे आशिकाने से जमाना क्या नहीं पाता, तुम्हारे आशिकाने से जमाना क्या नहीं पाता। कोई भी दर से खाली मांगने वाला नहीं जाता। भर दे झोली मैया जी, भर दे झोली, हम सब की भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। जय हो। तुम जमाने के मुख्तार हो मैया जी, तुम जमाने के मुख्तार हो मैया जी, बेकसों के मददगार हो मैया जी, बेबसों के मददगार हो मैया जी। सबकी सुनती हो अपने हो या गैर हो, सबकी सुनती हो अपने हो या गैर हो, सबकी सुनती हो अपने हो या गैर हो, सबकी सुनती हो अपने हो या गैर हो। तुम गरीबों के गमखार हो मैया जी, भर दे झोली मैया जी, भर दे झोली, हम सबकी भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दे झोली मेरी शेरावाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। मुसीबत के मारे हुए, अब है रंजो मुसीबत के मारे हुए। सख्त मुश्किल में है गम से हारे हुए, सख्त मुश्किल में है गम से हारे हुए। शेरा वाली जरा हमको भी भीख दो, शेरा वाली जरा हमको भी भीख दो, शेरा वाली जरा हमको भी भीख दो, शेरा वाली जरा हमको भी भीख दो। दर पे आए हैं झोली पसारे हुए, भर दे झोली मैया जी, भर दे झोली, हम सब की भर दे झोली मेरी शेरा वाली। लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी शेरा वाली। लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी शेरा वाली। लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी शेरा वाली। लौट कर मैं ना जाऊंगा खाली। प्रेम से बोल सीताराम भगवान की, बोल शेरा वाली मैया की। जय हो। सबले पहिली पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम पचरी के समस्त जनता जनार्दन, करुणामय वात्सल्यमय माताओं बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, और आप सब तक के ये नान्हे आवाज ला विशाल स्वरूप देवइया माइक मास्टर भैया, अउ आप सब ला संजोग के रखइया संचालक महोदय जी, सम्माननीय भूपेंद्र निषाद जी, आप सबके श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन परिवार फिंगेश्वरी की तरफ से सादर नमन है। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। अब कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा बोलो ना सबला, हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, शीतला मैया की, ग्राम देवी देवताओं की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। वो देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला, हमर जय बलात हे अइसे कहा, त इकर जयकारा नइ होत हो, उकर काला जय बोलाबे, इहाँ दिन बुड़ाथे, तहन चेपटी धर के उंडत, त वो घर वाला के जयकारा नइ हो ना, त कते घर वाला के जयकारा हे? ये शरीर एक ठिन घर हे, अब एक घर के भीतरी में हे ईश्वर अंश जीव अविनाशी, ये जीवात्मा के जयकारा बोले ना, वो सबके घर वाला, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। तब हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन करना है। ताली ल अइसे बजाओ, कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता देत हूँ ना। ताली बजाओ जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना है, तब कथा में आनंद है। तब हाथ ऊपर करके जोरदार, राघव रघुराई राम आवत होही जी, राघव रघुराई राम आवत होही जी, हो राघव रघुराई राम आवत होही जी, राघव रघुराई राम आवत होही जी, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। ताली ल अइसे, अइसे अइसे नहीं। यानी सब ला भगवान के नाम में ताली बजाना है। काबर? ओकरे दे तन हे, अउ ओकरे बर तो मनखे तन मिले हे गा। तुलसीदास जी लिख दिस साहब, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन हे ना। अब ये तन ला पाके कहूँ भगवान के भजन नहीं करे, त समझ जा जीवन बेकार हे। त जीवन सार्थक करना है, त सब ला भगवान के भजन करे लागही ना। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कोई नहीं छोड़े। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब आप देख ले, जगह जगह भागवत होथे, तेला कोन मन करत हे? मनसेच मन। रामायण मनसेच मन, यज्ञ मनसेच मन, कीर्तन मनसेच मन। धुन कन्हो गाँव बइला भैंसा मन करथे। ए चल हमर रामायण करबो कि कथे। राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब ये तन ला पाके कहूँ भगवान के भजन करे, त समझ जा जीवन बेकार हे। त जीवन सार्थक करना है, त सब ला भगवान के भजन करे लागही ना। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के झूम जा, मन आनंद हो जाना। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। हो नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। छोकरा मन ला कथों, सब ला भगवान के भजन करना हे ना, यानी भगवान के नाम ला ले बर विचार मत करो, यानी बड़ा किस्मत से तन मिले हे, अउ ये जबान ला दे दे भगवान, अउ ओकर नाम ला ले बर ते सोचबे, त अगले जनम में अउ मौका नइ मिले ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। कई झिन मन तो जय कहे बर सोचथे गा, जय। मान ले, ओकर घर वाला के नाम होगे जय, हमला नाम लेत नइ बने दई, हमर घर वाला के नाम हे जय, नित कुरा ससुर के नाम होगे जय, नित अउ कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नइ बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हों ना, का होही, तीन झिन मईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा। अब पेरा डोहारे ल गे रही, ते मन काकर काकर घरवाली हे? उदे, जती अउ जनक। ये तीनों झिन के घरवाली मन पेरा डोहारे ल गे रहा। उ तनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदे घरवाली देख डारिस गा। अब जइसे उदे घरवाली देखे का कहत हे, "आई, आई, उदे, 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 उदे," कहा, उदे घरवाली। ओकर बगल में जती घरवाली, ओ किलिबिली होथे, "का जती भाई, का जती, का जती या, का जती," कहा, जती घरवाली। सबले छेव में जनक के घरवाली। बोझा पेरा ल पटक दिस, अब गुर्री बना रही ते सांपे मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अब थपक के धरे त जनक के घरवाली का कहत हे, "ए भागत रही तेला मैं धर डारेंव या थपक के, ए भागत रही तेला मैं धर डारेंव थपक के।" त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नइ हे, त अहत जनक हे भाई, अहत जनक, अहत जनक के घरवाली दे। तीनों झिन मन सकलइस, ओ कहत हे, "कइसे तोर घरवाला के नाम ला ले दे?" ओ कहत हे, "कइसे तोर घरवाला के नाम ला ले दे?" उदे घरवाली कथे, "उ तनी जात रही तेला हम कहेन, उदे की, हम हमर घरवाला नाम धर के थोरे बलाएन।" जती घरवाली कथे, "हमू ह काय ना काय की पूछे, का जती की?" जनक के घरवाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नइ हे, अहत जनक।" तीनों झिन ला कोई किसम के दोष नइ लगिस, कोई किसम के डांड़ बोड़ी नइ लागिस ना। भोरहा म अपन घरवाला के नाम ला ले डारिस त। हम तो इहाँ भगवत कथा म बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन। अब इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घड़ी कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही। तो ताली बजा के सब ला भगवान के भजन करना हे। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कोई नइ छोड़े। त हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान भजन, फेर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोलो वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की जय हो। ताकत भा कोनो घर राखे ल गे होही त दौड़त आय। कइसे? जयकारा लगाथस, सब एको झिन नइ हे, त वहू का काम के? त जोरदार जयकारा लगाना सबला, हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, जय हो। शीतला मैया की जय हो। खाना वाना नइ खाहो का वो? अब कई झिन मन के चेत उही डहर लगे, कतका बेर हमन ला कति तान हमन जातेन ददा का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आही सबके पारी लगही, यानी 3 दिन बाद तो घर में भंडारा लग गे गई हे गांव में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब मौका मिले हे भगवान के भजन के, वो मौका ल फोकट नइ गंवाना हे ना। सब ला भगवान के जयकारा लगाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। शीतला मैया की जय हो। हाथ ऊपर करके जोरदार, वही समर्पण भाव हे ना, मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, और तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, वही पुकार ला सुनथे भगवान। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। आओ, कथा प्रसंग हे अयोध्या कांड के, यानी राम बनवास के। माता कैकेयी अम्बा कथा प्रसंग आपके बीच में रखबो ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दुनिया के मन कैकेयी माता ल गारी देथे, दुनिया के मन कैकेयी माता ल गारी देथे, काबर? राम ला बनवा दिस बनवासी, राम ला बनवासी बना दिस कहिके दुनिया के मन ओला दोष देथे। यानी अउ काक सेती दोष देथे ओला, वो बनवास दे देथे तेकर नाम से ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब भगवान राम सरकार 14 बरस के बनवास बर गिस, त काक सेती गे हे? माता पिता के आज्ञा खातिर ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो। माता पिता के आज्ञा माने बर भगवान राम सरकार ला दशरथ महाराज कहि दिस, बेटा, तोला 14 बरस के बनवास में जाना हे। राम कथे, जी पिताजी, मैं जाए बर तैयार हूँ। एक भाखा नइ पूछिस ना, काबर ते मोला बनवास भेजत हस पिताजी, नइ पूछिस। आजकल के मन होतिस ते चल देतिस। वो दई ददा ल वृद्धाश्रम में डाल देथे, त कते जगह ले वो बनवास जही गा? त माता पिता के मान रखे बर राम सरकार बिना पूछे 14 बरस के बनवास में निकल गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे दुनिया के सबले बड़े देवी देवता हे, तब माता पिता ना। अब माता पिता देवी देवता मान के चलबे, तब तोर जीवन में उद्धार हे। संसार के सबले बड़े देवी देवता हे माता पिता। अब माता पिता के सेवा कर डारेस ना, त तोला कथा प्रवचन सुने के जरूरत नइ हे, पूजा पाठ करे के जरूरत नइ हे जी। आने देवी देवता के, ते माता पिता के रोज दिन प्रणाम कर ना, आने देवता मन आके तोला खुदे आशीर्वाद दिही। ए बेटा, आशीर्वाद। हाँ? संसार के सबले बड़े देवी देवता हे माता पिता। त आजकल कहाँ पाबे गा? माता पिता ल दुख दे देथे लोग लइका मन, माता पिता ल दुख दे देथे। ते चाहा बर तरसा डारथे, साग वाग बर तरसा डारथे, हे नी? साग वाग हाबे नइ हे, अउ हे रही तेला फेंक दिही कोठना में। अब वही हा पितर पाख लगथे नहीं, तेकर बर बरा बनात रथे, मर जाथे ता। जियत ले साग बर तरसा डारथे, अब मरथे तहन ओकर बर बरा बनात पितर पाख में वो। जियत ले साग बर तरसा डारिस, मर गे तहन ओकर बर बरा बनात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त संसार के सबले बड़े देवी देवता माता पिता, यानी भगवान राम सरकार ये दुनिया ल शिक्षा दे दिस। प्रातः काल उठि के रघुनाथा, प्रातः काल उठि के रघुनाथा, हो, प्रातः काल उठि के रघुनाथा, प्रातः काल उठि के रघुनाथा, मातु पिता गुरु नमहि माथा हो, मातु पिता गुरु नमहि माथा हो, प्रातः काल उठि के रघुनाथा, प्रातः काल उठि के रघुनाथा। भगवान राम सरकार रोज दिन सुत के उठे अउ सुत उठ के माता पिता गुरुदेव के पाँव परे ना, पाँव परे। त आजकल कहाँ पाबे? वो पाँव परई पूरा बिगड़ गे हे। अब कोन मन बिगाड़े हे? यानी वो जवान छोकरा मन पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठिन अंगरी निंगाबे त नी निंगे, तहाँ रेंगत रथे अइसे चपके चप। जानू मानू तोला कष्टुटी हो गे हे का, अइसे कहि देख ले। वो त हेलमेल जगह च नहीं हे ना, कते जगह ले बने रेंगे ल सकही। साइकिल में चघे ल कबे सीना दरक दिही, अब वो कते कले निहर के पाँव परही, निहर दिही देत गए। फरा रहे हो। त निहर के पाँव नी परे, त गोड़ ल नी छुए, यहाँ माड़ी का ल छूथे, आ माड़ी ल छू के वहाँ धुकधुकी में टेकात रथे। ए पार नी लेगतिस गा। फेर कोन जनी ददा, ए पार लेगबो त हाथ खिया जही कथे, धुन तरवा चटक जही कथे, ए पार लेगबे नी करे ना, बिल्कुल शॉर्टकट कर देही। कई झिन मन तो ओतको ल नी करे गा, वहाँ माड़ी ल छूथे, आ माड़ी ल छी के वहाँ थैली में डार देथे। त आशीर्वाद थैली में मिलही का कथों गा? आज आदमी ओकरे सेती दुख पात, वो फटफटी वाला मन ला तऊ झन पूछ, ना ए पार के फटफटी वाला उतरे, ना वो पार के फटफटी वाला उतरे, ना वो गोड़ ला छुए, ना माड़ी ल छुए, जे जगह ला पात हे, ते जगह ला खजवाए बरोबर कर देथे। त वो फटफटी में बइठे तेला खजरी डांटे हे का? आज आदमी ओकरे सेती दुख पात हे, काबर आशीर्वाद नहीं हे ना। अब पहनई ओढ़ई पूरा बिगड़ गे, तेकर नाम से पाँव परई पूरा बिगड़ गे। पहिली के जमाना म वहाँ पेट के जात ले पैंट ल पहिने, पेट के जात ले धीरे धीरे कनिहा म आगे। अब तो कनिहा ल घलो खसक दिस। 5-10 साल के बाद माड़ी म झन आ जाए कथों मैं तो। हव, पहनई देखथन तेकर हिसाब से बता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अरे पहनई ओढ़ई कारण पाँव परई बिगड़ गे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। तो अइसे जो आचरण हे, वो आचरण ला सुधारना जरूरी हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। पाँव परई ल पूरा बिगाड़ दे हे, यानी जे लइका रोज दिन माता पिता के प्रणाम करत हे, ओला कोई देवी देवता के पूजा पाठ करे के जरूरत नहीं हे। भगवान खुदे आके आशीर्वाद दिही, ए बेटा आशीर्वाद दे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। माता पिता संसार के सबले बड़े देवी देवता हे, देख ददा हो, ओकर बात मानना जरूरी हे। यानी आजकल के लइका मन ला बता देथे, माता पिता के बात ला माने करो, वो कहा। त आजकल के लोग लइका मन कहाँ बात ला मानथे गा? झन देख रे मोबाइल, हाँ, त उही ला देखही वो। हानि, टीवी अउ मोबाइल आहे तब ले पूरा बिगड़ जात हे गा हमर संस्कृति, हैं? जब ले टीवी आहे, ए डोकरी मन बिगड़ गे। वो दिन भर टीवी मुड़ा ल दे दे रथे। वो दहा डोकरा बबा चिचियात हे, "चल ना वो भात वात देबे, रहा ना, अभी एक भाग बांचे हे।" अब का देखत हे? साथिया साथ निभाना कथे। त वो टीवी साथ निभाही दूनों डोकरा हा कथे। त डोकरी नी बिगड़ गे? जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे। अउ जब ले मोबाइल फोन आहे, ए बहू बेटी मन बिगड़ जात हे। भात साग ला दे देथे, छत ऊपर चढ़ के मइके फोन लगाथे, "हेलो, क्या सब्जी है?" ओ डहर ओकर घर वाला चिचियात हे, "दार दे ना।" त वो भिखमंगा हे, ओकरे घर वाली, ओकरे दार ते में समय बेसमय फोन में गोठिया। अब का बहू बेटी मन के बात नहीं हे, ए टूरा टूरी मन चाटे असन कर डारे हे वो। हाँ, आधा आधा रात ले मोबाइल में गोठियात रथे गा। जतका प्रधानमंत्री कर फोन नी आत होही ना, ततका वो टूरा टूरी मन कर फोन आथे, भगवान कसम। हमन कई जगह लात जात रथन त देखथा, वहाँ 2 बजे, 3 बजे रात ले मोबाइल में चिपके रथे, 2 बजे टूरा। त 2 बजे रात के का ओकर मौसी फोन लगात होही, त नी बिगड़ जात? अब का टूराच मन के बात नहीं हे ना, ए टूरी मन घलोक चाटे असन कर डारे हे। नान नान लिटी लिटी हावे ते, ओमन मोबाइल ला धर रथे, ओमन मोबाइल में कहत रही, "हेलो, हाँ, क्या कर रहे हैं मेरा बाबू?" कहत ले। बाबू, ओकर बाबू ओकर मोबाइल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अब का गोठियाइच नहीं गा, एक ठिन सेल्फी बीमारी लग गे, सेल्फी बीमारी। हाँ, बने मुंह कान रथे तेला नी सुहा, वहाँ बोकरी बोकरा असन मुंह करथे तब सुहाथे ओमन ला। हाँ, बने दिखत रथे तेला नी सुहा। एक झिन सास हा गा अपन बहू ल उसने देख डारिस। सास हा बहू ल देख डारिस, ओ हा सेल्फी लेत रहा। अब सेल्फी लेत रहिस त मुंह कान ला टेड़गा, ए डहर ला देखो दई। मोर कति ल देखो न वो। सेल्फी लेत रहिस हे त मुंह कान ला टेड़गा कर दे रहा गा, अउ टेड़गा कर दे रहिस त ओकर सास अपन बेटा कर फोन लगा डारिस, "बेटा जल्दी आ तो रे, कइसे करत रे बहू ह मुंह कान ला टेड़गा कर दे, मिर्गी मिर्गी हो गे कइसे लागथे।" आके देखिस त वो सेल्फी लेत रहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। त बने मुहूर्त रहे रथे, तेला बिन सुल मुल के बनात रथे, ओला सेल्फी लेत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। बने सुंदर रूप बना दे हे भगवान। अरे भगवान बनाए हे, बनेच बनाए हे, अब बने बनाए हे तेमे मन नी आय, त मुंह कान ला टेड़गा बांगटा करत रथे। हाँ, अब उसने बना कहूँ भेज दे रहितिस त अइसे कर दे रही। मुंह कान ला, दई मई मन उसने वाली, एक कनी कहीं होथे तहां अइसे करथे। कइसे? का मिलथे कथो? अब वो तो शुरू से का जन्मजात हे वो स्वभाव माता राम मन के। एक कनी कहीं होथे, तहन मुंह ल टेड़गा कर दिही। काला गोठियात रहे का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त ये सब बात हे। भगवान राम सरकार दुनिया ल शिक्षा देथे, माता पिता संसार के सबले बड़े देवी देवता। दशरथ महाराज 14 बरस के बनवास बर भेजिस, भगवान राम सरकार एक शब्द नहीं पूछिस हे। अब भगवान राम सरकार 14 बरस के बनवास बर निकल गे। का सेती? माता कैकई के सेती कहिके दुनिया के मन दोष देथे। ए कैकई के कारण से भगवान ला 14 बरस के बनवास हो गे कि दुनिया के मन ताना मारे ना कैकई माता ला, हत रे कैकई, अइसे कि कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। ए कैकई के सेती भगवान बनवासी बन गे कि तब बनवासी नहीं बनिस ना, भगवान के रूप ल दे दिस भगवान के, यानी राम सरकार के रूप बना दिस ना हुई हे। माता कैकई 14 बरस के बनवास काबर भेजे हे? राम ला भगवान बनाए बर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वो तो भगवान राम सरकार साफ कहि दिस गा, अरे मातु कैकई, मातु कैकई को दोष जो देई, दोष जो देई, सिया राम। मातु कैकई, मातु कैकई को दोष जो देई, दोष जो देई, सिया राम। सपनेहुँ संत, सपनेहुँ संत, सभा नहीं सेई, सभा नहीं सेई, सिया राम। सपनेहुँ संत, सपनेहुँ संत, सभा नहीं सेई, सभा नहीं सेई, सिया राम। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। भर दिही माँ शेरा वाली, भर दिही माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान राम सरकार साफ कहि दिस, मातु कैकई को दोष जो देई। अउ सपने हो संत सभा नहीं सेई। जे दुनिया के मन माता कैकई ल दोष देथे, वो सपना में भी संत के संगति नहीं करे हे, संत की कथा नहीं सुने हे, समझ जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। माता कैकई भगवान राम ला अतका प्रेम करे, बता नहीं जा सके। माता कौशल्या के गर्भ से भगवान जन्म लेके आइस, लेकिन गोरस पान करिस माता कैकई के। अतका प्रेम करे ना माता कैकई, गोरस पान कराए भगवान राम सरकार ला माता कैकई। माता कौशल्या के गर्भ से जन्म लेके आइस ना, तब तो कई झिन संत मन किहिस गा, कैकई के राम कौशल्या के सुख धाम, कैकई के राम कौशल्या के सुख धाम, कैकई के राम कौशल्या के सुख धाम, कैकई के राम कौशल्या के सुख धाम। दशरथ के प्राण आधार, ब्रह्म निरंजन मनखे बन गे, हरे भर धरती के भार। ब्रह्म निरंजन मनखे बन गे, हरे भर धरती के भार। कैकई के राम कौशल्या के सुख धाम, कैकई के राम कौशल्या के सुख धाम। कैकई के राम कौशल्या के सुख धाम। कैकई के राम रहिस ना, प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राम काकर हे? कैकई माता के ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ कौशल्या के सुख के धाम। काबर? कौशल्या माता भक्ति के अवतार ना, अब भक्ति के अवतार त भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, सुख के खान ना। त भगवान हा कैकई माता के राम रहिसे, अउ कौशल्या माता के सुख धाम। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। माता कौशल्या के गर्भ से जन्म लेके आइसे, लेकिन गोरस पान करे माता कैकई के। 14 बरस के होवत ले भगवान राम सरकार माता कैकई संग में सुते, महतारी संग। अतका मया करे भगवान राम सरकार माता कैकई ला। माता कैकई एक बार परीक्षा ले घलोक देख डारिस, राम ह मोर से कतका प्रेम करथे कि। मो पर राम की प्रीति विशेषी, मोर ऊपर राम के विशेष प्रेम हे, त मैं करी प्रीत परीक्षा देखी। एक बार माता कैकई घलोक परीक्षा लेके देख डारिस भगवान राम सरकार के, राम मोर से कतका प्रेम करथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। राम मोर से कतका प्रेम करथे, माता कैकई परीक्षा लेके देखिस। अब परीक्षा ले बर माता कैकई अपन बीमारी के अवस्था बना डरिस, बीमार हो गे ना। माता कैकई राम के परीक्षा ले बर बीमार पड़ गे। अब बीमार पड़िस त अइसे बीमार पड़ गे, बड़ा गंभीर, एकदम सीरियस हो गे। पलंग में यानी सुते हे माता कैकई, राम, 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 राम के नाम के जाप करत हे। खाना पीना ल छोड़ दिस, अउ खाना पीना ल छोड़ दिस, तब भगवान राम सरकार ला जानकारी होइस, माता कहाँ हे, ओकर तबीयत खराब हे। माता कैकई कर जाके देखिस, अउ कैकई कर जाके देख के कहे लगे भगवान राम सरकार, माँ, का बात होगे, कइसे तोर तबीयत खराब होगे, का बीमारी होगे दई, का बीमारी होगे? माता कैकई राम ला कहे लगे, राम, मोला अइसे बीमारी होगे जे लाइलाज हे, एकर कोई इलाज नहीं हो सके। तब मैं डॉक्टर वाक्टर ला बला के देखों, वैद वैद ला बलाओं दई, नहीं हो सके बेटा, ये बीमारी के इलाज नहीं हो सके। अब इलाज होही त कइसे होही? कुछ तो दवाई होही दई, कुछ तो दवाई बता। माता कैकई राम भगवान ला किहिस, बेटा, मोर इलाज केवल एक इलाज से हो सकथे, एक ठिन दवाई से हो सकथे। कनो मोर बर 14 दिन ले उपास रही जाही, भगवान से निवेदन करही त मोर तबियत ठीक हो जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। 14 दिन ले मोर बर कनो उपास रही, भगवान से निवेदन करही, तब मोर तबियत ह ठीक होही राम। ते मोर बर 14 दिन बर उपास रही जबे बेटा, ते मोर बर 14 दिन बर उपास रही जबे। भगवान राम सरकार कथे, अरे 14 बरस ला का कथस मैया, 14 बरस ला का कहाथस? मैं महीना डेढ़ महीना उपास रहे बर तैयार हूँ तोर बर। काबर ते महतारी अस ना, अब महतारी अस त दुनिया के मन अपन महतारी बर, माता पिता बर, यानी कुछ भी कर सकथे। आज के दुनिया भले नहीं करे माता पिता, वो जनम ला दे दिस, करम ला नहीं दे सकत हे। अब ना प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त लइका ल संस्कारवान बनाना ना माता पिता के हाथ में। त गा, लइका ल संस्कारवान बनाना माता पिता के हाथ। पहिली जमाना माता राम मन लोग लइका ल पाँव परे बर सिखाय। हाँ, पाँव पर बेटा, महाराज आगे, पाँव पर। कन्हो भी आदमी तेला पाँव परे बर सिखाय। आजकल के मन काला सिखाथे? टाटा कर दे बेटा, टाटा कर ले। त तें शुरू च ले लइका ल टाटा कहे बर सिखात हस, त वो कते जगह ले तोर संग ल दिही वो। त लोग लइका ल संस्कारवान बनाना माता पिता के हाथ ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। यानी जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे खइपा।